ज्ञान की जो रोशनी है उसमें ही तो जिंदगी है। पाओ शिक्षा पाओ भोजन स्वस्थ मन हो स्वस्थ जीवन। वो जो शिक्षा पा गया है वो ही आगे आ गया है। पाओ शिक्षा पाओ भोजन स्वस्थ मन हो स्वस्थ जीवन। चलती रहे बस मेरी लेखनी इतना योग्य बना देना। मेरे सिर पर हाथ धरो माँ ज्ञान की ज्योति जगा देना। ज्ञान की ज्योति जगा देना। ओम भगवते श्री सरस्वती नमः। ओम सरस्वती माधिष्ठा वीणा पुस्तकारणिम हंस वाहन संयुक्तां विद्याधरं करोतु मे। ओम भगवते श्री सरस्वती नमः। ओम सरस्वती माधिष्ठा वीणा पुस्तकारणिम हंस वाहन संयुक्तां विद्याधरं करोतु मे। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्या आरंभ करिष्यामि सिद्धभवतु मे शरः। ओम श्री सरस्वती नमः। वीणा पुस्तकधारिणी भगवती श्री सरस्वती नमः। आरंभ हूँ मैं प्रचंड हूँ मैं दुख हरता हूँ दुख दंड हूँ मैं। जीवन काट्या मन पर्वत पे आदि योगी आनंद हूँ मैं रुद्र रूप मैं कैलासी संसार बना बैठा हसी। ना नशे ते जोड़ो नाम मेरा इस दुनिया का नाम है वासी। खुले आँख तीसरी हो विनाश मेरा जी घबरावे से। मैं भोला तांडव करया करूं जग छोआ जावे से। मैं राख घोड़ के पिया करूं जग छोआ जावे से। આપણી સંસ્કૃતિમાં કોઈ પણ કાર્યની શરૂઆત દીપ પ્રાગટ્યથી થાય છે। જેમ અહીંયા દીપક દેવતાને પ્રજ્વલિત કરવામાં આવ્યા એમ આપણા સર્વના મનની અંદર પણ જ્ઞાનરૂપી દીપકનું પ્રજ્વલન થાય એવા સદભાવ સાથે સૌને નમસ્કાર। આપણે આપણા બાળકના વિદ્યારંભ સંસ્કાર કરવા અત્રે ઉપસ્થિત થયા છીએ। આ બધા જ બાળકો એકદમ નાના છે। કદાચ કોઈ પૂજામાં એ સપોર્ટ કરે કે ન કરે આપણે કોઈ બળજબરી કરવાની નહીં। કોઈને તિલક કરવું ના ગમતું હોય તો બાકી બધા લોકોને દીપકની જગ્યા ના હોય તો ડી સાથમાં રાખજો જેથી કરીને કોઈ ઇન્સિડન્ટ ન બને। થોડી વાર આપણે ગરમી સહન કરવાની છે હવે બરોબર। બધાના દીપક પ્રજ્વલિત થઈ ગયા છે। આપણા બાળકના ઉજ્જવળ भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं પ્રજત બ્રહ્મલોકમ। હવે તમે બધા હાલને લઈ લો અતિ સુંદર બે હાથે બ્રહ્મ વેદાંત વિદો વદંતિ પરમ પ્રધાન પુરુષ તથાન્વે વિશ્વોત્પત્તિ કારણેશ્વરં વા तस्मै नमो विघ्नविनाशनाय। ॐ यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतः स्तोन्वन्ति दिव्ये स्तवे वेदे शाङ्गप्रमो निषदे गायन्ति यं साङ्गा। ध्यानावसिष्ठतद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्ति न विदा
सुराः सर्वगणाः देवाय तस्मै नमः देवाय तस्मै नमः कपूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरि सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते। तुम्हें बैठे बैठे आरती ओम अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यः स्मरे पुण्डरीकाक्षं सबाह्यभ्यन्तरः शुचिः ॐ पवित्राक्ष पुनातु पुण्डरीकाक्ष पुनातु ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्।